ले ढेला। का करत हबे? गाड़ी चालू नहीं होवत रहिसे, त धक्का मारत रहे पतरी चाट के। अजीब भक्का लाड़ू हो तुमन यार। एक ठन गाड़ी ला दुन्नो झन अलग-अलग साइड ले पेलहू, त गाड़ी आगू कहाँ ले बढ़ही? अउ बेटा बढ़ही भी ना, त सारा हो दुन्नो में से एक झन चपका के मर जाहू। हाय, अइसे का? चल भाई, धक्का मारथन दुनो झन एके साइड ले। चलो मारो। चल, हाँ। अबे, अबे, हट। ये का करत हस? साले गोबर के खातू, सुलभ शौचालय के पायदान, गाड़ी ल पलटाहू का बे? गाड़ी कइसे चालू होथे तेला सीख लो। पहिली दरवाजा खोलव, भीतरी में बइठ के चाबी घुमाव, अउ गाड़ी होगे चालू। एकरे सेती हे भाई, चालू करत रहेन त चालू नहीं होइस। हाँ भाई, बटन दबाएन ना त बढ़िया गाना बजत रहिस पटरी चाट के। अबे गधा हो, गाड़ी बटन दबाए म नहीं बल्कि चाबी घुमाए म चालू होथे। वइसे ये खटारा ला तुमन कब खरीद डारे हो बे? नहीं भाई, नहीं खरीदे हन। अरे का हे ना, आज गुलाबी कली के ना प्रोग्राम हे, तेला देखे बर जाए बर मांग के लाए हन पतरी चाट के। मोर एक बात ला बने गांठ बांध के रख लो, गाड़ी अउ डौकी कभू दूसर के झन चलाहू, अउ कहूं चलाहू त एंड टाइम म धोखा खाहू। चलो बैठो। हाँ, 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 त चलो। रंगो बाती गो, रंगो बाती, रंगो बाती। अरे ए मसान के दाई, तोला मरे बर हमरेच गाड़ी मिले हे का? मैं तोला ही खोजत रहेंव। अरे तेहा मोला कब नहीं खोजथस वो मोर करू करंदा? मोर मदद कर, मोला बचा ले। काबर? तोर पाछू म गुंडा मन पड़े हे का? नहीं, फेर वो घर म आही। का? घर म आही? वो मोर कका हे ना, पास गांव के टूरा संग मोर बिहाव ला तय कर दे हे। वो मोला देखे बर आही। अरे वाह, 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 ये तो बड़ खुशी के बात हे। अरे मजा आ गया, बधाई हो यार, बधाई हो यार, बहुत मुबारक हो। मैं हा टेंशन फ्री हो जाहूं, मतलब मोर जी के जंजाल हा गांव ले बाहिर चल दिही रे। ए रंगो बाती रे, रंगो बाती। चुप, चुप। ठीक हे, ठीक हे, मैं तोर जी के जंजाल हों ना, फेर ये मुसीबत ला टाल दे ना, मैं बिहाव नहीं करना चाहत हों। अइसे बात हे। ये बता, ओमन कब आही? संझा कुन आही। संझा कुन आही? अरे बहुत टाइम। तेहा जा, मैं हा आ जाहूं। फेर तेहा आबे ना? हाँ, हाँ, आहूं। फेर हाँ, तेहा उघार के रखबे। हाँ? अपन फइरका ला। रंगो बाती रे रंग।